एक बाई मनक्या ये टेजे पर आन बोललो तो धुजे लग जाव। हावा, व कोनी दुसर बाईनुन टेज। पण एक बाई मनक्या दी माटीन घाल घालन कुटरीच को तो वरवडी भात देणीच कोई छे। सासी आडे दोईन, एकेन साडी धोराई छ न एकेन जोण इस्त्री मारेन लगाडी। कन्ना सदर्या आपण। दोई मळ वेटन वाते करले तो एकादीर करतोय सदरी है। मारो तारो, मारो तारो केन दोई काळे वेते जाय लागा आपण। न मारो कलर आरो, न तारो कलर आरो। हा, मन ई वात कळरी का, ऊ केरच दोईर माई ई को मन। एक वात को। हा। एक वरस 1.5 वर्षेर पहिला 50-60 किलोमीटर दूर डगरगो मार भ्या। तार भ्या। सुग्गी कर खायन। हा। ओडी तांडेम लदगो, एवडी डोकरा मरगो हमारो। हा। मार भ्यान खबर मालम पड़गी। हा। ए हे हे, डोकरा तो डगरगोच कच। हा। अब जाणू कताणी मट्टी गिट्टी गोड, मट्टी बारतर मोकर नाके। हा। आयो। आय जकोणी आय, म काई क्यो, मार भ्या घण दाड़ेम आय छे। काईतरी मीठो बणा। हा। इड्या कोनी घी घालरी ती कहू? हा। घी घालरी ती देख, भर भर बोळ्यान। हा। जना म काई क्यो, सांज तो करन खालदीची होळगी, हा। ओल्डी मोल्डी होळगी छ काई छे पूछो वन। हा। वेगी छे, वेती जकोणी आजूबाजू चिचा पर खा गेच। जना म क्यो जे थोड़से का हुरण, से करताणे वसण ताणे होळगी कर क्यो। अतराम सांज खामेली होळगी, पेट सारी गच्च भरारो। केरो? अन मार भ्या घरेम दरस मेलो। तार बाईरो। केरो पूछे छी। भरा मेलो, भरा मेलो, ये नारी पादणी। अब पादुचु तो रूपा काई कच को। मर्यादी मार पति देवे डगर जाच काई को। कू करू केन वंदे सेम जू गच्च पकड़ मेली। अन गाडी उभी है री टेसने पर या। म केरो जल्दी वसणे। मार भ्या अतरी दूरेती आयोच। ऊ खाणो खादोच को न खादोच को। वोन भूख लागरीच को न लागरीच को। आय जेर पछ घाल। वो गाडी छूटेन आरी जे टेमेन येर मातो चलाई। अन वो तो बगी अरे नी। ये गाडी नत्तज येर इंजन थामणो। अन के नतरा को मेदर आटो ले लगाड़ी दियाडी। लगाड़ी जगाड़ी लगाड़ी। म काई केरो कच्ची है। होळगी वेगी काई है, केर बारे त्या कर रो। ना टुई छे नी पुई छे। माई सीबी बंद। माई घरे किचनेर माई सीबी उसुन देन पड़ी हरी। ए। जना म ए। सरक पर। उल्टा खाम मसास रपको मार दो रे। वो अतरा भारी तोन ओर उत्तर दतू। हा। दम हानु दियो कना तू हानु के जीवन। अरे। तांडरी। अन या म घणो भोळो मनक्या या। घरेर वाते रकानी। काई रे तो जो छई छ देख बा। छे जन छे केवाळो मन। हा, एक गीत काई बोली सांभळो तू। सांभळो। तू काई मन नंदाई, तू काई मन नंदाईची रे। हा। दारू पिले न हुबो। गंदाईची। गंदाईची, बराबर। तू बाई मनक्या नंदाणू कॅपॅसिटी छे तार। केर? अन तार भियार बी छे तार। तो भजन सांभळला भारती। हा, हा। आव कोनी काई? हाव। तू तो फरन आये सारी देश, धरव दोन टुबाई रो वेस। तू आई फरन सारी देश, पेराव दोन टुबाई रो वेस। एवढी, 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 तू एवढी, तू एवढी, तू एवढी, तू एवढी। हे। तू तो आई फरन सारी देश, धराऊ दोन टुबाई रो वेस। तू तो आई फरन सारी वेस, पेराऊ दोन बंजारा रो वेस। हा। आओ। तम बी ओ यादगिरी सिस्टम फुल लायचो का यार? थोडी यादगिरी सिस्टम। तार मोठे भाई नाम काई? चंद्रू सर। कन्ना तार भेन हम दोई भाई ती लडरीच। हा। तो तार भ्यान बी लेलेन चालू छु म। का? तार भ्या नाम काई? चंदर। मोटो छ नी? हा। दारू मारू पीवच कहू। हे। पूछ रो, हमने काई मालम बा? पोलीस नी रे वो। अरे, सेती ज्यादा पोलीसच पीवत रे। जना म तारकंती सर्टिफिकेट लेरो छु वर सारू। पोलीस पिये नी रा। पिये नी नी। ए, घण साधा रा पोलीस। हा? एक नंबर साधा। एक दाड़ काई मेलो याडी, सारी सालीर माई से छिचापरन गोळा कर मेलो मास्टर। मास्टर साहेब। मास्टर गोळा कर मेलो। हा। आणि एक गदान लाताणी काई कर मेलो, सालीर कंपाऊंड एम भांद मेलो आंगळे माई। गदान। गदान। हा। एक बगीटेम दारू भरनाको मास्टर, एक बगीटेम पाणी भरनाको। हा। छिचापरन काई के बेटा, येर माई दारू छ न येर माई पाणी छ। हा। छोड़नाको गदान। अब गधा जान दारून पिये काई पाणीन पिये, पण गधा दारून पिदो कोनी, पाणीन पिदो। पाणीन पिदो। जना मास्टर बेन पूछो छिचापरू ना, ई गधा जान पाणीन पिदो जेती काई तम सीखे। जना दारू पिवाळो गधा, पाणी पिवाळो गधा छ। दारू पिवाळो गधा छेई। हाँ। दारू पिवाळो माटी घण सांड छ, दारू पिवाळो छेई कतो गधा छ। ए, ऊ काई तापडी मारो रे ऊ। वात छ ई। तो ऊ दारू पिवच। गधा जातानी दारूर बगीटेन कोनी झलो, पाणीर बगीटेन झलो। छिचापर काई के, गधा पाणी पीवच, दारू पिवाळो माटी गधा छ के हो? दारू पिवाळो साधा। साधा अन पाणी पिवाळो गधा। तार वात काई अर्थ? मा आजी करे, मार वात करे अर्थ वेरी। ए, हानो छेनी, आजी एक वात काई कीस तोन मालम छ? हाँ। भारती बाई काई कीस? तोन डोरन ले जावच कस। केन? तोन। मन? हाँ। डिंगरो चु याडी डिंगरो। नवाडी गावडी जर मोट डारेम छोडा के, गावडी काई करच, चार पाच दाड वलकाणी रेनी वो बाजू बाजू गावडी वो। हाँ। एकली एकली बंदारो, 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 बंदारो चरती करती रच, जना गावडी आणु भाव गाळान भांदण को तो टेम लागच। हाँ। जना आवडा डिंगरो भांद नाकच। जो मरापियन डिंगरो भांद मेलो। ई केवडी जाव जोडी लागू जो टक, टक। आवडी एक मुंडी रोची तो, आवडी एक मुंडी। अरे बा। साप। हाँ। साप। हाँ। आवडा मोटो मिटकान गल मेलो। मिटकान गल मेलो जना मिटकी देख लीधी सापेन। हाँ, रेत बरा, सांभाळाजी आंगेर विचार कर। ओर क्वेश्चनेन जवाब दे खाली, हाँ, ओर हर काई क्यो। केना? तो सास्सी माराचा देखा। म पहिला मार भेनेन मार। मारे गिरेर कतो थोडा छेटी ऊपर जाऊन छु। ये चीजेती दूर रुचु म। आहा, मार भेनेन हमार मुंडाक तू काई के तो गलत लागत नी हम। मनी बला लागत, मार भ्यानी बला लागत नी। हम तार घरेन पामणे आमले चाहे। भेनेन हनु भांडे छे हमार मुंडाक। कन्या एकलो रजना धणी गोणा लढाई मत मारो याडी। घरेन जे दाड पामण मुद्दम आवच उंदाड लढाई मारो। का? चार चोटे बाई पर कम पडत घरे मायरी ऊपर। छोडायवाळ दी आमेलेज के नम तो बातू पड। भैया। जे सारू कच। हाँ। काम काई के तू आई फरन सारी देश, दराऊं तोन डुबाई रोवे। वारे वा, अतेरो कोनी, बाहर देशेरो पासपोर्ट कडान तराऊं छु तो। पासपोर्ट खरन। हाँ। जेरे सारू भजन आजी सांभळलं। वा वा। ऊपरेती घाल मेलो गळाया, ए छोरी करा वळा वळाया, ऊपरेती घाल मेलो क्या? आओ, फूल फेके रे जरा पिसा फेक दो नी म्हणून। मुट्ठी भर फेक दो। नी रे। हाव। मुट्ठी भर। हाँ, लोक, तमार हकीकत फेका गेलाय तू। अरे, मार तांगडी मामेले जोणी लोक छे। गादी मंचा पाडन लान येत लगाडत, पण कतराई क हाँ। का के, अजी वात देख भारती बाई, तू सोचीस मारुती हनु का बोलो, तोन कोनी याडी, उपरेती घालू गळ कतो माचळी मारेन जावोस लोक। हावा। सांभळ लो, वातेर अर्थ करो, बाई केलक जाच मारुती हनु, म तारो भाई छु तोन कोनी, येरवडी ती म पाडरो छु। हा। तो उपरेती गळ गजे हनु एक लकडी लेन माचळी मारो, ओर माई काटा घालच बाई। काटा घालन उपरेती गळ छोडच आटो घालन जरा माचळी वळवळ करती आन ओर माई अडक जाओ, जेन केरो छु तू केदीस मनच केरोच काई को। कोनी बाई तोन कन्नाई काई केवळो। ए, तोन बोलेवाळ कोनी, हम काई केरे चा का? वोडी जपून का बेटी छी तू, एवढी अन बेसे गाळा। तू जाना कच। केवढी? माचळी तो मारो झिमरे ना। वारे, वारे, वा, वा, वा। आई, आई, मारे आदे माग, यदि ऊपरेती घाल मेलो गा। ए ऊपरेती घाल मेलो गा। हा, एवढी मार चंद्रू भाई घणी आची वाते के गो तो महाभारतेरी। चल, एक बाई माणस सौ न पकडी तो पकडी। फीक दाळ छ तार ब्या, फीक दाळ। न ओर माई मरचा, न ओर माई खोडी। एक आधी ती तो कर रे, सारी देशेन एक साथ माई। मन काय ये जाच को याडी, सिळेगार बन गया दिखा तो मार जू गप्पे से नी। एक हिसाब ओर पाडेन कुणचु मा, उ भली तमार सारी जगेर पाडेन पोलीस जणो, ओर पालेन मा इन्स्पेक्टर छु। माती घणो चमक कचु। मन दाडी फोन करन कच। काय भेनोई? हा, सपनेम तू तो हिंडरो। सपनेम तू हिंडरो छी रे, कना गायब चिंता करन सवार आरो छु मन रेणापुरे ना, एक मरचा ती भला मला आरो छु। बांधू छु गळे पर इंडो। ओ, रेणापुरेम थोडी न रच, ऊ इंडीम रच नी रे। हा, मन जायर वोडी वेनी नी, म ड्यूटी एवढी घाली तो छु। हा, मामेलेचा दी दाडेती तार घरेन पामणे। हा बा। जामा केरेचा होटो। मेलो नी। तमनेन मेलू कतोय मेलू नी अब। का? रेन 10 बाय 10ेर नानकीस रूम छे याडी। छिच्या पर देखो तो एकी वेरे कोनी, अब तिरुपती जान मातो कडा लाई छो बाल जस्ट। ये डुप्लिकेट लट्टा छे माथे पर। अब मार बाई मनक्या कच कोनी काई नानकीस चीज कोनी। हा, हा। घरे माई कपडा धोवाळ बाई मनक्या। हा। खाणो खरायवाळ बाई मनक्या। अस बाई मनक्या कर मेलो छु कतो घण भाग्येर वात छ मारा। हा, रेज मारा रो मत, हा। कोनी त्रासेर वात छ। मन काई की घण दन बीतगे। बेबेटार मुंडो देखू कतो मळरो कोनी। जना म क्यो, का अतरा काळजी कररी छी? अतरा का धारो धार तार आत्मार माई हनु झुररी छी? छिच्या पर वेजा। जना मार काने मान की, हमार दी भाई चोट्टा छ। हे। मार कोनी, म कोनी। एक दाड़ घरे माई कुंवार वेती जना, जमण टांग डाव टांगेर चेने वेचे ते कचे दोई। जना मन ए भारती बाई, हाव काई खरो कतो म वेचाळो दिकारो छु। एवढी बलान पूछ, मार मुंडा करेक्ट कच कोनी पूछ। दोई चेने वेचे कच। कोणती केरी जाय ये? ब्या, इनोर काई सांभळायची, तू इनु मुंडा कमत केरीच। हनु कमत इनु मुंडा केरीच, कुणीला ये वातेन दाब नाकू छु। जना, इनोन काई क्यो मत, तीन चार दाड़ वेगे पामणे आये छो। डगर जाओ तमार घरेन, तम पाड़ेन डगर जाओ। मारो तो यांगेरो देखू छु म। गोदड़ी ओढताणी दोई जणा एक जागा विया, तो आंग छोरी विये केन मार भावना बोलरो याडी। ई काई करच? येन हेठ टांगे ऊपर मुंडी करन सवार नाको कोनी। बाहर जाना लगा ऊपर टांगेन हेठ मुंडी करलो जी। ना ई सोगोच काई कुदना, ये टांगे पर सरण्या दाबना हेठेन मुंडी करलो जी। काई वेन जाओ हमारो। तार घरे हम देखते बैठे चातो। डगर जाव रे, केरी पर वजन न वेणो। बाटी घाल रे कोणती तरी पुढे रे तो लावारसी। काई तो करू भा, आजेर तो काई कोनी म। वो भारताबाईच काई करी करम, म बिच्चे मावनी, म पुराणे ती एक लाईनी ती जाऊं छु। हाव कोनी काई? वा रे वा। जना चंद्र भिया काई केरो तो? हा, हा। की एवढी जना जरासंध कु जन्मेन आयो, जरा नामे राक्षसणी ओन जोड नाकी, जान वो जरासंधेन तो पैदा करू तप करतानी असो वरदान ले मेलो तो, की म भजन कत छोड़गो तो, 13 दाडेर विध चालरी छ, 14वा दाडेर माई जरासंधेन कु मारेवाळ छ, कुज। कुण मारो रे, धई ध्यान कुण, कुण मारो रे, धई ध्यान कुण। वा रे वा रे वा, वा, वा। कुण मारो रे, धई ध्यान कुण। कुण मारो रे, धई ध्यान कुण। आहो, कईयो दन बीतन चले गे, 13 दाडे, 14वा दाडेर माई कृष्ण इशारो कीदो, एक लकड़ी तोड़न, येन हनु मरेनी रे कलागो, येन तोड़ो जर येन चीरो कतो एवढीर भाग एवढी, आणि एवढीर भाग एवढी, फेकी जुडेनी जेवार। केन ओन चीरन फेकना के उंदाड़ जरासंधेर मोत वेगी, काई बोले लगे देवा तो ना। वात माना लावेंडो माना। वा रे। आहो, जना पछ उंदाड़ मार नाकेच, मारे साथी, ओरे बेटान राजगादी पर बेसार नाके आणि से सैनिकेन उन जत्रा बंदीखानेर माई वेते छोड़ालेन दरगे, सेर कंदी राज लेताणी, थेर कंदी धन लेताणी, अब यगेर तयारी करेवाळ छ। करे साथी, चारी भाई जा रे रवि देना। कुण से कुण से हो दागेना। हवा, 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 हवा। आहो, जसी उसी टेमेन तो अब वो यज्ञेर तयारी कररे छ अन चारी भाई चार दिकेन जान वो भी धन संपत्ति लियाये छ सेती लड़ लड़न। अतरारे माई यज्ञ चालू करा केन केरे, जान से येन कच, शादेवेन तू पूजा कररे के साथी, वोरे माई एक तो केरो पूजा कररे छो, कृष्ण भगवानेरो पूजा का कररे छो केन, शिशुपाल बोले लगो ना। का पूजा करो छो रे ओ ना। वा रे, वा, वा, वा। आओ, वो भगवान काई घणो मोटो काई रे, वो कृष्णर का पूजा करो छो केलागो, ओर पूजा करेवाळ तम कुण के साथी? हाँ। जना धर्म राजा कच, हनु का बोलरो छी भा, भगवान घणो मोटो छ, ओर हम पूजा करेवाळ तू का बोलेन लगो के साथी? वा रे वा। शिशुपालेर असो एक वरदान वेतो की तीन आंखी वेती आणि चार भुजारो जन्मेन मेलो तो जे दाड़ कृष्णा वोन पाड़िये दी हात झड़ जाय नी एक आंखी पड़ जाय। हाँ, हाँ। जना कृष्णा भगवानेर ओर फूफी वचन दे मेलो तो, येर 100 गलतीन माफ करू छु, 101 गलती वेगी तो एन मार नाकू छु केलागो। वा रे वा। केन कृष्णा वोन हर गलतीन माफ कररो तो। हा वा। घणा वेळा वेगी रे भगवान। ओन मारणो लागतो ना। वा रे, वा रे, वा रे, वा रे, चाल। आओ। हनोज थोडा थोडा मार्ग भी लेते जामा आणि थोडा थोडा आता भारताबाई बी आमेली छ। भारताबाई का भाकरन को तो एक बाई मनक्यार इज्जत इदे कन्नाई भी जो कत्ती जो तांडरीर इज्जत कर, म्हणजे एक बाई मनक्यार इज्जत कर। अरे, सांभळ। मार भ्या रूपान म सार रातेर केरे छा याडी। तांडरीर इज्जत करनो, तांडरी छ केनच हम दोई छा केन केरे छा। काई इज्जत कररे कोनती हम? तम दोई भाई। हाँ। याडी बाप, याडी बाप कररे छो सार रात। तांडरीर मुंडेम नाम लिदे छो तम। काय तांडरीर गुलाम छे हम। म तांडरीन कनाई शेरू नी बी। हाँ। हूँ मरगी तो 10 कर लाऊं छु। काई? तांडरी मरगी तो 10 कर लाऊं। कर लायची? हाँ। अन हम काई करा दोई? मन काई मला? एक, इदे का नाया करेम बलायचा दोई। हाँ। काई करो छो दोई बेस्तानी? हाँ। मोटेन मोटोच केणो, नानक्यान नानक्याच केणो। पण वो केर छ दोई माई तम तो मार छ रे। झापरे जात्रा माई, झापरे जात्रा माईती लायचू डोला परती। डोला पर रमरी देनो। गुम, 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 जना घिम, घिम, घिम एट लायचू। आहा, वो काई केरी ती सांभळो, वो फोने रिंगटोन आवच का टुणुनु, काई ते केरी ती। वन कळे नी नानकी छ वन। काईतरी केती रच। जेन कच। हा, हा। घाघरो दराऊ दोन, ए बाई आज घाघरो दराऊ दोन, घाघरो दराऊ दोन, ए बाई आज घाघरो दराऊ दोन। ए यो। यो। आओ हो। काई चाल रोज? सियाराम कोनी? देख, मोटो पागल वेगो। घर आपणो फुट जाय, ओर नांदे मत लाग। जेठ लागच, ए, हनु मत वाते कर रे, हर काई तो। अबे लगा वो बापड़ी सुंदन पड़ी री किचन रूम माईती बार काढो को। हे, सांभळ, ए। ए, उठ तो। हमार बीचेम बोलेवाळेन देख पचके दे रे छा दोईन। क्या ना, अब वो दो भारती बहन पूछ देगा। ये बाई, येन लेची काई, वोन लेची, तू केन डिसाइड। काई पापी भाईपणा रे। याडियो, काई पापी भाईपणा भाई, येन लेची काई, वोन लेची। ए, भेन येच खाऊ लोक। एवढी हार छे ते। वो तम छोटा है। ए, नालायक। म काई गलत केरो छु? इदे, इदे, रिसे मा मत, म गलत केरो छु? ए, येन लेची, वोन लेची, काई बात? भाई, दी छोरा धुंडे छा तार सारू, दोई माई केती वाया करेवाळ छी तू, हनु बोल, येन लेची काई, वोन लेची काई। ये कुण कची छेळीन येचेवाळ मार्केटेम तू? ए, असे भाईपणार भेन छी तू। ए, ए, सांभळ। म एवढी सांभळ, म काई क्या, येन कर लेची काई, वोन कर लेची। हनु भी गलत बात। छोरा धुंडे। ए, तम दोई भाई, वो काई कच मार छ। तू केची मार, केन करन बे? ए, वोन कळे नी रे, कालच पागल दवाखाने माईती लायचू। केन? मार मोठे भाईन। लिंबू वेचतो हिंडरो तो वोन। वोर चिंता कर मत, मार वातेन मिरन जाय नी हूँ। ठीक छ, तो अबे ई तू लेवाळो। मारी। वोन काई लागे लाग, बोडी लागे लाग। म काई गलती करीन तो मन जताणो। येन काई न केणो, येन के। म छू, चिंता कर मत। हे हसलो दराऊ दोन, ए बाई आज हसलो दराऊ दोन, हसलो दराऊ दोन, ए बाई आज हसलो दराऊ दोन। यो। आओ। काई? दोई कन काई छे कोनी? या, तम बेसन हाल कर राखे रे गाडीन। ठाले छो केरी, दोईन केरीस ठाले छे केन। केन? तमुन। हमने। मरनु तम बेशरम छो तम। हम। तम दोई। ठाले। कुतकुतरा नाई लढाई माररे छो बे। कुण? दोई भाई। तू एकच चरको दिकारो छी रे। काई साणोत रे मोटो, काई स्वभाव छ रे। एक वात तो एकच काई दे। अबे टपिन गोरखनाथ भिनोई केन भजन बोलत रे हूँ। अन म काई, अन मन तू हनो, हनो, हनो केची। किनन? अबे एक बार केची यूट्यूब में जारो, जे बार केरे, म सासी मार दूच देख। यूट्यूब में जारो जनाच केरो छु। येन लेची, ओन लेची के जोणी तू तो क्यो। जना भेन येच खाऊ क्यो म। काई दाम छ बा, काई रेट छ का, तू तो का। अरे यार, वकानी आज पर डगर जा कानी खरेदी करायला लिहिलं डगर जा माझा। ए, चोट्टा हो, अन सोनो हो, वर सोनो 1 तोलार सोनेर किंमत 2.5 लाख छ आज। केर छ वा? घरे ती तो खाली तम काय दिने छ, चार मासा दिने छ रे। समोर आधे तोला में एक मासा कम छ। अन ओन दरायच कोण? मा दरायचू, कव्यार खेत वेचताणी। 4 एकर खेत वग गए पापी। सोनो तू दरायच? म घडायचू सोनो। काय? नाकेम फोडेवाळो म, कान फोडेवाळो म, टांगेम चैने घलायवाळो म, वेशभूषण पेरायवाळो म, येन कच माटी तार नाही। एक मरगी तो 10-15 करलू चुकेची। हा, गुलाम का वे म, म याडी बापेर साया करेवाळो छु। माथे पर हात फेरन दाढ काढेवाळ छा। याडी बापेर साया करतो। ठीक छ बा। हा। काय बी करा, काय केव भजन, हासलो दराऊ बाई तोन। हावा। का दरारो हासलो? भीन छ मार घरेन राखी नाही तो मज दराणो। दरा, दरा, दरा। दरा बा, तू दरा। तू दरायन बेठो छी तू। हमार तांडेर अगाऊ किरिया छी तू। अन अगाऊ तारिया तू। दोईन मारत लोक। जेन कच। अरे वा। चैने दराऊ दोन। ए भाई, आजा चैने दराऊ दोन। चैने दराऊ दोन। ए भाई, आजा चैने दराऊ दोन। हाओ। हो। छोडा, टाइम कम लेतो जाऊं छू। दी तीन दाड़े ती प्रोग्राम चालू छ, काल भी गेते, आज आजी सवार एक दाड़ छ। हनु बोलेर माई थोडा तकलीफ वेरी छ, भारती बाईन ज्यादा दिमाग नया नया आई छ, हम आगड़ा वर्ष बोल गे छा, हम काय बोले बाले छा। अब भारती बाई जरा नया छ, नया देखा, का कतो जुने, हम जुने हेगे जरा। वाया वेन 13 वर्ष वेगे हमने दोईन। अजी काई देखू केरो छी। काय अजी कोळा आगी गाळ घालू केरो छी तू। जी। संतोष राठोड, वरवडीती 51 रुपया। तारकन 50। हा, हमारा महेश्वरी माधु राठोड, वो एक नानक्या सो बेटा, वरवडीती भी 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। आयुष्मान खुशाल राठोड, ए, तमारा चलो। हा, हा, छ हमार लोग। हम काय कम छा? तमार खाली 50 येती जायरी करच कती जाओ। ढेर, ज्यादा। बस। हा? हमार पवारेर लोक रेणो हनु आयरी करच। दिकारेच काही कधी तमार? ए, मोटो बिल्डर छ ओन। दे, पिसा घाल दे, लारती फोटो फोनपे घाल दूं। अरे, वाय वा, शाबास रे जान। तार तो ट्रान्सफर करू छु रे। हनु छेनी आता देख, नगदी आई छु कोनी। नगदी 50, हमार 10,000 किदो तो फोटो। मत, मत क्यो मा? हा। मत, मत क्यो? हा। म येन अरे, नगदी दे। हा, कतरा? वामन पवार, 501 रुपया। ए, 200 चायो। हा, डिस्काउंट छो भाई। 201 रुपया मारो भाई वामन पवार, भगवान हनुज खुश रस। देख, घणे साहूकार इथे रे, देख। देख, नोट देख। घणे साहूकार लोक हमार। पवारेर लोकच घणे साहूकार। कते छो काई रे? काई? इथे तमार लोक अब कतरा लाव 50। अजीवत राज। मार भाई वैजनाथ पवार, मारो भाई 501 रुपया दिनो। भगवान सदाकाल हनुज खुश रकाडिये तोन। अजी मोटो बिल्डर बणीस। अजी आंग कनाई कनाई आना एक 10,000 हनुज आईरी कर दीस। अरे वा। भगवान तोन खुश रकाड। हमार यंदा आपण लेणो न पिसा हो। पकड़। म का पकडू? तमार पिसा तम पकडो बे। हम पकडा नी। पकडो, हमारो पकडो। पिसा रे। ये तमार बीजो तो कद को पकड़। नाम के नाम? नाम। ये पिसा पकड़, मन नाम के तुझे। हा, येन कज हमार असिस्टेंट होतो। कुशाल। किशन। किशन राठोड। भाई हमारो 500 कर रेणो, 200 कर रेणो, पण पवारेर वाळे कन काई कमी कनी, पुरा कमी छ। हा। राठोडे वाळे कन अन्नधान्येर कोटरी छ केन दिनो। हा, अन धन्यवाद। हमार हेट छ, जेर सारू सेवालालेन दी शब्देन मै हाक मारन आपणे भाई। ए, उबर। मॅडम, मॅडम, काय सेवालालेन अर्धे करा, काय तोर अर्धे करू? पूछलू छू या, पूछनच करणो काम। जो बाई मनक्यान पूछन करेनी ओर घरे मै कन्या भी कमी छ। जेर सारू कच्चा है। रिचार्ज वेगीच। बस मजाक, बस अतराच कॉमेडी बस। उनुन बी चान्स दे मारा इजर सर सेवा भायान को हकारनू लागच का वाजार मै रंग होती। अब काय तार बाई बोलनो, काय तार भ्या बोलनो? मार भ्या बोलत, जेर जेर टप्पी आवचू बोलते रचने। हाव कोनी काई? सेवा केगो जको बोला। अरे वा। वेनी र खोटो। मारो सेवा आऊ केगो च होटो। हा, सेवा केगो जको बोला वेनी र खोटो। सेवा केगो जको बोला वेनी र। तारे सारू भाया रे वाट जोवाच। केना आयेची बापू वाट देखच। सेवा केगो जको बोला वेनी रे। आओ, बोल सेवालाल महाराज की। बोल राम राम।